हेलो दोस्तों, नमस्ते। जय श्री राम। मेरे यूट्यूब चैनल में आप सबके स्वागत है। बहुत प्यारा देवी गीत सुना चलते हैं इस समय लगातार देवी गीत। जय भैया। आप सभी फुलवर के वीडियो देखिए, अच्छा लगे लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करें, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए। सोवते माई के जगाई कैसे, सोवते माई के जगाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। सोवते माई के जगाई कैसे, सोवते माई के जगाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। माई के लिए बेदिया ले आई, माई के लिए बेदिया ले आई, सोवते माई के पहनाई कैसे, सोवते माई के पहनाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के लिए सिंदूरा ले आई, मैया के लिए सिंदूरा ले आई, सोवते माई के लगाई कैसे, सोवते माई के मांगिया सजाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। सोवते माई के जगाई कैसे, जगाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के लिए चुंदरी ले आई, मैया के लिए चुंदरी ले आई, सोवते माई के ओढ़ाई कैसे, सोवते माई के ओढ़ाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। सोवते माई के जगाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के लिए मैं पायल ले आई, मैया के लिए मैं पायल ले आई, सोवते माई के बिछुआ पहनाई कैसे, सोवते माई के बिछुआ पहनाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे। सोवते माई के जगाई कैसे, सोवते माई के जगाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना के हे दर्शनवा घरवा जाई कैसे।